अॼु असांजो टॉपिक आहे खीरथर माउंटेन्स खीरथर माउंटेन्स जेका माउंटेनियस रेंज रेंज आहे इन जो मेन पॉइंट जेके मूं लिखियूं आहिनि इन जी पहिरीं मेन पॉइंट इहा आहे इट्स अ माउंटेनियस रेंज आहे ऐं इट मार्क्स अ बाउंड्री बिटवीन सिंध एंड बलोचिस्तान इहा सिर्फ़ु ॿियनि सूबनि खे कवर करे थी हिकिड़ो सिंध ऐं बलोचिस्तान जे अंदरि बलोचिस्तान जा एरिया कवर करे थी द हाईएस्ट पीक जेका आहे हिन जी बलोचिस्तान जे अंदरु बलोचिस्तान ऐं सिंध ॿिन्ही जे अंदरि जेकॾहिं असां काउंट कंदासीं त ऊचे ऊची जेका पीक आहे जे उहा ज़रदक पीक आहे ऐं उन इन ज़रदक पीक जेका ऊचाई आहे उहा सत हज़ार चारि सौ टीह फुट आहे जे जेकॾहिं असां जे जे मीटर में, में खणंदासीं त हुनखे ॿावीह सौ सठि मीटर आहे ऐं हिन जेके रेंज में सभु रेंजिस अचनि थियूं जंहिंखे ख़ासा हिल्स ऐं मुलरी हिल्स बि चयो वेंदो आहे इहा अरबियन सी जे वेझो आहिनि हुनखां अलावा जेके हिन में गाज रिवर ऐं हब रिवर्स जेके ओरिजिनेट्स फ्रॉम खीरतर माना खीरतर जेका आहिनि जंहिंजो सोर्स ऑफ वाटर आहे खीतर माउंटेन्स मौंट, रेंज ऐं बेरोगिली जेका सेकिंड हाईएस्ट पीक आहे इहा सिंध में आहे जेकॾहिं सिंध जे हिसाब सां जंहिं खणंदासीं त बेरोगली लाइ जंहिं ओवरऑल सिंध बलोचिस्तान ॿिन्ही में जेकॾहिं खणंदासीं त इहा ज़रदक पीक थींदी सेकंड हाईएस्ट पीक जेकॾहिं सिंध में खणंदासीं त इहा कुते जी क़बर आहे इट इज़ इट इज़ लोकेटेड ऑन द बॉडर बिटवीन सिंध एंड बलोचिस्तान जे बॉडर ते आहे त इहो जेका माउंटेनिस रेंज ऐं खीथर माउंटेंस रे जेका सिंध ऐं बलोचिस्तान में लोकेटेड आहे